दीक्षा जी अपन मम्मी जी के साथ पिक्चर देखे ला आए, देख सकते हो आप मन। और दीक्षा जी के इंटरव्यू। बहुत बढ़िया, आप सब भी देखिए। जी। है ना? वाह। ठीक, धन्यवाद बहुत बहुत। तू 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 लगे रहते हैं, काबर कि होथे, होथे ना। कइसे दिखथे? अइसने दिखथे। कइसे दिखही बे? अरे, ये कस दिखथे। नहीं का? मतलब पूरा लड़की कस दिखथे। एकर चलत हे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, हमर मन के साथ में हे हीरोइन दीक्षा जायसवाल जी। जैसे कि आप मन सुकवा पिक्चर भी चलत हे ट्रेंडिंग में हमर छत्तीसगढ़ में, तो जेकर मुख्य कलाकार दीक्षा जायसवाल जी। नमस्कार, जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़ दर्शक मन ला। तो आपके सुकवा पिक्चर आज फाइनली बड़े टॉप थिएटर में लग गे, आप मन ला कैसे फील होत हे? हमन ला तो, हमर जो भी फिल्म आए, सब में धुक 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 लगे रहथे, काबर कि दर्शक मन के प्यार पाना, ओमन ला कैसे लगे, हमर काम पसंद आही कि नहीं आही, ये तो बिल्कुल क्वेश्चन चलत ही रहथे। बाकी ये फिल्म ला लेके हमन शूटिंग के टाइम से ही बहुत कॉन्फिडेंट हैं, काबर कि एक स्टोरी है, एकर मेन पावर है। आप मन देखे हो अगर फिल्म, तो एक हट के कंटेंट पर बने है, और जैसे दर्शक मन के डिमांड रहथे, वो सब ला हमन कवर करे के कोशिश करे हन, तो हमन बहुत ज़्यादा कॉन्फिडेंट हन। बाकी मेन जज, फाइनल जज तो दर्शक मन रहथे, और ओमन के भी रिस्पॉन्स अच्छा मिलथे, तो बहुत अच्छा लगथे। तो आप मन के साथ में आपके मम्मी भी है, आप बुलाओ ओकर मन के थोड़ा। ओ, शर्माथे। मिनी हीरोइन के माँ। ठीक है, तो मम्मी साथ में पिक्चर देखे ला आए रहिसे, हाँ जी, तो साथ में पिक्चर देखे ला आए। और आप मन के थोड़ा निजी में जाबोन कि आप मन के अभी पढ़ाई लिखाई यूट्यूब में मतलब चलत हे कि आप मन ह कहाँ तक पढ़ाई करे हो, पब्लिक मन जानना चाहत हे। मैं अभी तो 12वीं में हूँ, बाकी दर्शक मन तो गैप वेप विश्वास नहीं करे। हाँ, तो वही पूछत, मतलब आप मन के पढ़ाई में गैप वेप रहिसे कि आप मन छोड़ दे रहे हो? नहीं, नहीं, मैं लगातार कंटिन्यू हूँ, आप मन कंटिन्यू पढ़ा, तो मैं एक भी साल फेल नहीं हुआ हूँ, तब मैं 12वीं में हूँ। अभी मोर 18 साल कंप्लीट हुआ है, बाकी आप मन नहीं मानो तो मैं हाँ, कर सकती हूँ। इसीलिए पूछा क्योंकि कमेंट आते थे 18 साल के, विश्वास नहीं करते लोग, क्योंकि आप देखो, ऐसे बहुत सारे रीजन होथे कि एक स्क्रीन एज होथे कि स्क्रीन में बड़ा दिखथे, आमने सामने मिलो तो छोटा दिखथे, जीन्स के भी होथे, ग्रोथ के भी होथे। अब आप मन ऐसे देखो और बोलो कि अरे नहीं, झूठ बोलत हे, तो मोला का ही झूठ बोल सके, मतलब, कुछ भी झूठ बोले के कोई रीजन हावे ही नहीं। मैं सिर्फ अपन कला दर्शाए के कोशिश करत हूँ, अपन काम करे के कोशिश करत हूँ, दर्शक मन बर कुछ अच्छा अच्छा प्रोजेक्ट लाए के कोशिश करत हूँ। तो आप मन हा छॉलीवुड में कब से एक्टिव हो, मतलब कितना साल हो गया आप मन ला? मोला 4-5 साल हो गए छॉलीवुड में काम करत। आपके पहली गाना शायद अमलेश नागेश के साथ रहिस ना? सॉरी। पहली गाना रहिसे सुंदरानी। सुंदरानी के साथ। सुंदरानी चैनल में दू ठो एल्बम रिलीज होए रहिसे, ओकर बाद तीन ठो कर्मा गीत होए रहिसे, जी। ओकर बाद मैं करे रहे हूँ आजा सवरेंगी। हाँ, वही आजा सवरेंगी के बाद आप मन थोड़ा ज्यादा लाइमलाइट में बहुत ज्यादा ही पसंद करिन हे, ओकर से मोला पहचान भी मिलिस हे। आज भी बहुत सारे झन मोर जो पुराना गीत मन हे, कर्मा गीत मन, ओमन से भी बहुत ओमे तो पहचान भी नहीं हो आप मन जो। अब देखो, अभी 18 के हूँ, मतलब 4-5 साल पहले रहे हूँ, 14-15 साल। वही, मतलब वही, तो वही कहत हूँ कि 12-13 साल, 14 साल मैं तब से ही करत हूँ। ये भी नहीं कि बाल मजदूर है इसे करके। अरे वही नहीं। खुद पसंद है, तेकर सेती मैं करत हूँ। मतलब आपके पैशन है, आप मन फॉलो करते हो, काबर सबके इंटरेस्ट अलग होथे, अलग जॉनरा होथे। काहे मैं जब 3 साल के रहे हूँ, तब से मैं कथक करत आत हूँ। जी, मतलब आप नृत्य भी बहुत प्रतिभाशाली, मतलब आप मन इसे बोल सकते हैं। तो आप मन समय देवे के लिए बहुत बहुत धन्यवाद। और हमारे दर्शक मन से आप पिक्चर के लिए कुछ बोलना चाहते हो? जी बिल्कुल, मैं यही कहना चाहूँ कि आप मन के ही डिमांड रहथे कि कुछ हटके पिक्चर बनाया जाए छत्तीसगढ़ इंडस्ट्री में, या एक स्टोरी अलग रहे, या हमर संस्कृति, भाखा, परंपरा ला दिखाया जाए। जी। तो हमन वही सब चीज ला लेके एक फिल्म लाने हन सुकवा, जेकर डायरेक्टर है नेशनल अवार्ड विनर मनोज वर्मा जी। मतलब एक चुनौती होथे कि हमन ला नेशनल अवार्ड मिले है भूलन दी मेस बर, ओकर बाद अगर कोई प्रोजेक्ट बनाथे तो ओकर से एक लेवल अप चैलेंजिंग हो जाथे, काबर कि दर्शक मन के भी एक्सपेक्टेशन अउ ज़्यादा हाई हो जाथे। जी। तो वो फिल्म के हिस्सा रहना बहुत ही सौभाग्य हवय मैं ह। और बाकी यही है कि हमन टोनी प्रथा हो गए, जो पिक्चर के मुख्य जो संदेश है, जी हाँ, ये पिक्चर में यही संदेश मिलेगा कि टोनही प्रताड़ना और हमर महिला शोषण के बारे में बहुत शानदार और सुघर मैसेज ये पिक्चर के माध्यम से देखे ल मिली संगवारी हो। अंधविश्वास के बारे में भी जागरूक करे के प्रयास करे हन। तो यही है कि आप मन एक बार आवो, अपन थोड़ा सा समय निकाल के हमर फिल्म ला देखो, बिल्कुल बताओ कैसे लगिस। जी। बहुत बहुत धन्यवाद। फोटो ले।